जय जोहार, जय संगवारी हो। पहले तो सबले पहली बोलो, प्रेम से बोलो शारदे मैया की जय। तो संगवारी हो, आज हमर हे रंगोली प्रतियोगिता। आज हमर संगी मन रंगोली प्रतियोगिता रखे हे। कैसे कैसे बनाथे, का का बनाथे, आप मन ला वीडियो द्वारा बताबो। अउ आगे बताओ, चला। त संगवारी हो, हर वर्ष के भांति इस साल भी जो हमन ना रंगोली प्रतियोगिता रखे गे हन, जो हमर गांव के लइका मन जो है रंगोली बनाथे और अपन जो है कला ला ना दिखाथे। त चला आप मन ला भी दिखाबो कि किस प्रकार से एमन बनाथे और कैसे कैसे एमन के वो है विचार है, ओला आप मन ला दिखाबो। आदमी तो बहुत सुंदर है, लेकिन रंगोली कैसे सुंदर है। हाँ। त यहाँ पहला नंबर में शुरुआत होए है। का नाम है? का नाम है? मनीषा। ये ग्रुप के नाम कुछ है। तो ग्रुप नाम का है जी? नाम का है तुम्हारा? कौन जा? मनीषा? त संगी, का कहते हैं, रंगोली देखे ले तो ऐसे लागत है कि अभी जो ट्रेंडिंग में चलत रहिस हमर अयोध्या राम मंदिर जो बनत रहिस, हाँ, बनत रहिस। हमर प्रधानमंत्री हाँ, हाँ। द्वारा जो मतलब बनात रहिन हे, हाँ। तो ओकर प्राण प्रतिष्ठा जो होए रहिस, हाँ। ओला दर्शाए गए हे यहाँ पे। और जो पूरा भारत में जो है, यह जो विख्यात रहिस, ओला ये रंगोली के माध्यम से। यह राम वाला भगवान छप्पा है दादा। हाँ। छत्तीसगढ़ी भाषा में राम भगवान छप्पा है। हाँ। हाँ। और ओमन के सपोर्टर है हमर भौजी मन, ओमन के सपोर्ट करत हैं। त कैसे लागत है ओमन के रंगोली, अब बताइहा। बढ़िया लागत है। हाँ, और का का कलर होना चाहिए एमे? तो चला संगवारी हो, लजात है मन गोठियावा। आगे बताओ तुमन ला। अउ सेकंड ले है। और सेकंड नंबर में है जगन्नाथो। जगन्नाथो भगवानो, ये ओड़िया भगवान है। ये ओड़िया भगवान है, ओड़िया मन के प्रसिद्ध भगवान है, है ना? जो ओड़िया मन एकदम दिल से पूजा करथे, मतलब अतकी मानथे कि मत पूछा। तो आज हमर ओड़िया भगवान मतलब जगन्नाथ भगवान ला छापत हे मन, और उसमें बढ़िया मतलब छापत हे, उसमें भगवान मन ला भी छापे। तो संगवारी हो, जो जगन्नाथ भगवान जो है, कृष्ण भगवान रहते हैं, बलभद्र रहते हैं, और सुभद्रा जी जो रहते हैं, ठीक, ठीक, ठीक। रथ यात्रा में जो है, एमन के रथ यात्रा निकाले जाते हैं। तो ओला यहाँ प्रदर्शित करे जाते हैं और बनाने वाले के नाम ज्योति सिदार, ज्योति सिदार। जो हमर कोरिया ददर ले आए हैं, काफी हर साल आते हैं बनाए बर। तो ओमन के जो है, ताकि हर मनोकामना भगवान का पूरा करे, भगवान हमन अच्छा आशीर्वाद दे, आगे बढ़ाए। ठीक, ठीक। चला। अगला। थोड़ा ऐसे ही एक्सटेंड करना है। हिलाबे मत ना। हाँ, चल। तो संगी बताओ। हंस वाहिनी माता है, हंस वाहिनी। जैसे सती माँ जो बैठे हैं कंस में, है ना? कंप्लीट बना लो, ओकर बाद कंपोज। लेवा ना, कहाँ? लिखा देना संगी देवा। एक और दिखाओ बाद में। बने के बाद फिर आबो ना। संगवारी अभी बनाथे, अभी बन नहीं पाए अभी, है ना? बनाथे अभी, अभी चालू कर, स्टार्ट करे हैं। अभी तो मैंने स्टार्ट किया है, है ना? सब ट्रेलर पिक्चर पूरा बाकी है। बनाने के बाद बताबो, एमन के नाम भी बताबो और एमन कैसे बनाथे बताबो, एमन के विचार भी बताबो कि, है ना? थोड़ी देर रोक ली। हाँ। संगवारी हो, बहुत अच्छा लगत है, बहुत आनंद लगत है कि बड़ दिन के बाद ना ये चीज़ ला मैं कर पात हूँ कि सरस्वती माँ के उपलक्ष्य में हमन चंदा मांगे जात हन, सब ला मिल भेंट करत हन, सब ला बातचीत करत हन, हमन छोटे बड़े ले सब ला नमस्कार करत हन, बहुत अच्छा लगत है, आशीर्वाद भी मिलत है। तेकरे बखत है संगवारी हो, बड़े के आशीर्वाद लिहे तो बहुत अलगेच पावर है। तेकरे बर ना एक सब एक काम में आगे होना चाहिए इंसान मन ला, है ना? समाज सेवा में लगे रहा। समाज सेवा सबसे बड़े पूजा है। आदमी मन अगरबत्ती, नारियल, धूप अगरबत्ती, एमे नहीं हो। समाज सेवा सबसे बड़े सेवा है। मतलब कोई खाए बर नहीं पात है, ओला खवा दा, जो दुख पात है, ओला अच्छा रास्ता बता दा, जो मतवार है, ओला आदमी बना दा। भगवान ई कर खड़े है, भगवान ई कहत है, ये सबसे बड़े पूजा है। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। पीछे में। वाला है। अग्रवाल वाला सही है। हाँ। अग्रवाल वाला सही नहीं है, सही नहीं, बहुत कला है। ए, संगी के, एकर गाना लिख ले। तुहा घर का साग है, का साग है? लाली भाजी, लाली भाजी, लाली भाजी। हाँ। ए लाली भाजी, ए लाली भाजी कहाथे संगवारी। ठीक, ठीक। संगवारी हो, ए लाली भाजी के हमर नितिन दुबे गाना बनाए हे, उही लाली भाजी ल खा के संगी का लाल करही, अउ संचालक बनही, अउ लाली भाजी कही। रामचंद्र की जय। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि मोर मन के बात लगात हूँ, भगवान देखा, हम भगवान के सेवा में लगे हन, लगे हन करके नहीं कहत हन, लेकिन हमन करत हन ते बड़ चीज है। हमन भगवान मन ला करे के हमन मौका मिलत है, सेवा सत्कार सब घर जात हन, आत हन, मांगत हन, अउ कार्यक्रम ला करत हन, त ए हर ना खाली, ए हर भगवान के ही कृपा से होत हे। हाँ। हम करत हन, नहीं कहत हन कि ए हर सौभाग्य के हम भगवान के हमन एक छोटे से हम काम करत हन। और संगवारी मन, एहर ना साल में एक बार होथे, इसने सब घर में आना जाना, ये सब झन मुलाकात होथे। तो आप मन हमर वीडियो में बने रहा, आप मन ला बहुत कुछ दिखाबो, अभी पूरा पिक्चर अभी बाकी है। हाँ। तो चला। संगवारी हो, त रंगोली के इनाम रखे हैं हमर माननीय काय? गौतम यादव। गौतम यादव। तो भगवान मोला हमेशा मोला खुश रखे, बढ़िया रखे, अच्छा रखे। माँ हमन का देबो, जो भी दिही, वो दे बैठे हैं। माँ सरस्वती कंस बैठने वाली, वीणा धार वाली माता ह दिही। तो बढ़िया मजा के लइका मन देखा तो मन के उपलक्ष्य मस्त मन तन लगा के, जैसे पुस्तक कॉपी नहीं पढ़ते हैं, उसने उसी प्रकार से मस्त बनात हे। अब भगवान हमला आशीर्वाद दे, अब भगवान गौतम भी आशीर्वाद दे, हमेशा खुशहाली रहे। माँ विद्यादायिनी, हे हंसवाहनी, माँ विद्यादायिनी, हंसवाहनी, करो सफल मोर काज तैं। माँ शारदे, माँ शारदे, माँ विद्यादायिनी।